శ్రీ వెంకటేశ్వర స్వామి అదాంగ పూజ అంటే అంగ పూజ స్వామివారి యొక్క పాదము నుండి మొదలుకొని శిరస్సు వరకు అంటే తల వరకు చేసే పూజనే అదాంగ పూజ లేదా అంగ పూజ అంటారు ఒక్కొక్క అంగానికి ఒక్కొక్క నామంతో ఈ విధంగా శ్రీ వెంకటేశ్వర స్వామి వారి యొక్క అంగ పూజ చేద్దామామని రండి ఓం శ్రీ వెంకటేశ్వరాయ నమ पादौ पूजयामि ॐ श्रीवेङ्कटाचलादीसाय नमः गुल्फौ पूजयामि ॐ श्रीप्रदायकाय नमः जानूनि पूजयामि ॐ पद्मावती पतये नमः जङ्घे पूजयामि ॐ ज्ञानप्रदाय नमः श्रीनिवासाय नमः कटिं पूजयामि ॐ निर्मलाय नमः उदरं पूजयामि ॐ विशालहृदयाय नमः हृदयं पूजयामि ॐ परिशुद्ध स्तनौ पूजयामि ॐ पुरुषोत्तमाय नमः भुजौ पूजयामि ॐ स्वर्णहस्ताय नमः हस्तौ पूजयामि ॐ वरप्रदाय नमः कण्ठं पूजयामि ॐ लोकनाथाय नमः स्कन्धौ पूजयामि ॐ सर्वेश्वराय नमः पूजयामि ॐ रसज्ञाय नमः नासिकां पूजयामि ॐ पुण्यश्रवणकीर्तनाय नमः श्रोत्रे पूजयामि ॐ तुल्लाम्बुजविलोचनाय नमः नेत्रे पूजयामि ॐ वचस्विने नमः ललाटं पूजयामि ॐ रम्यविग्रहा పూజయామి ఓం శ్రీ పద్మావతి సమేత శ్రీ వెంకటేశ్వర పరమాత్మనే దివ్య సుందర విగ్రహం పూజయామి సర్వే జన సుఖినో భవంతు బాగుం యూ ఫర్ వాచింగ్ ప్లీజ్ సబ్స్క్రైబ్ నేను మీ అను